हाँ बेटा। मेरी फ्रेंड को बर्थडे है तो मैं भी घरे जाऊँ। बेटा, एकली ना जाई, बाकी तेरे भाई ने सागे ले जी और तेरे पापा ने पूछ के जाई। भाई ने सागे ले जाऊं? मैं कोनी लेके जाऊं बीने। और रही बात पापा की, तो प्लीज मम्मी थे पूछ लियो, मन्ने डर लागे। डर तन्ने के लागे बेटा, डर तो मन्ने भी लागे। तेरा बाप नी कदी मन्ने बाहर कोन जान दियो। अगर मैं पीर जाऊं नी तो मेरे सागे जावे, और जद आऊं नी जद तेरे मामो मन्ने छोड़ के जावे। मेरी इतनी श्रद्धा कोनी, मैं तेरे पापा को पूछ ल्यूं। तो मम्मी, मैं तो बाहर जाण की टाल कर दे सूं। पापा को स्वभाव बहुत खराब है। मैं वहां जाके पढ़ाई करूं फिर। हाँ ठीक है बेटा, तू पढ़ ले, आपां घरे कांस कोनी करवाणी। ठीक है मम्मी। अरे हाँ हाँ, सब बेरो है। अरे तू टेंशन क्यां की ले है? बस 6 महीना जीत के काम करने की जरूरत है। लगभग तो पतो लगा ही लियो भी सेठ कठू सामान चके, कठे बेचे, कित्ते को खरीदे, कित्ते को बेचे। थोड़ो बहुत रहे, वो और करके कंफर्म है, भी बाद में आपां खुद वो कर लेना। हाँ हाँ ठीक है, बस 6 महीना जीत गया तू। हाँ हाँ ठीक है। अरे तन्नू बेटा। हाँ पापा। मैं ये कहूँ बेटा, तू पढ़ाई लिखाई के सागे सागे कोई नौकरी देख ले। पापा, नौकरी तो घणी है, बस इंटरव्यू देण की देरी है। अगर थे कहो तो आज इंटरव्यू दे आऊं। हाँ बेटा, सही कहवे तू। तू ये कर, आज ही इंटरव्यू दे आ, ठीक है नी? अरे पापा, थे कितना बढ़िया हो, मैं ये डरती थारूं। चलो, मैं तैयारी करूं। हाँ, करो बेटा। हाँ, तू आज तैयार फिर होगे? पड़ोसी ने दिख गए, बस गिटने पर ही जोर रखे कर। आज मैं गिटण कोन जाऊं, इंटरव्यू दे के आऊंगी। हैं? हैं कोनी? हाँ। इंटरव्यू तू? ज्यादा बकवास ना कर, मम्मी ने पूछ, मेरी रोटी तैयार है। जितनी चाबी भरी है नी, बित्ता ही काम करो, फालतू नी। मम्मी, मेरो टिफिन तैयार है के? हैं? तेरो टिफिन? हाँ। अरे तू ये मान जाएगी, राफा भर लेगी। क्योंकि तू मेरा राफा पर मारना है। ये हट। मेरी चिकी खमी। मम्मी, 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 टिका लो, मारा मेरे। छोरा का भी मारा छोरी का। मम्मी, या कह मैं इंटरव्यू देण जाऊंगा। तेरे बाप ने पूछ्या है क्या? तो पापा के हो जदी मैं तैयार हुई हूँ सी। पापा के हो? इड्डी मोटी झूठ है। मम्मी, पापा है कड़े? तेरे पापा तो सोहनलाल मित्तल की दुकान पर सामान लेण खातर गए है। कोई नहीं, आण दे पापा ने, फिर करूंगा तेरे साथ बात। लड़्या ना करो, दो बहन भाई हो थे। थारी तो इन दोनों बहन भाइयों की आंख में घाली कोन रले। मैं क्या करूं, तो वो करे। तेरे बाप ने पूछ्यो के तू बाहर तो जाण कोन दिया और लागा तू इंटरव्यू देण। पापा के हो जदी मैं तैयार होई, नी मन्ने कोई शौक कोनी, मन्ने भी डर लागे पापा को। लगा आवाज आवे, तेरे पापा आगे सामान लेके घर को। कर ले तेरे पापा से बात, आजा। पंगो ही है सारे दिन, कदी की, कदी की, काउंटर सामान मंगा लियो। आ गया के थे? हाँ। तो सामान कठे है? अरे तो बाहर देख ले, नहीं वो तेरे बाप को सिर है के? तो ये ताता क्यों नहीं हो रहा उठे? जद गया, जद ताता ही गया, अरे ये थे वापिस आ गया। तो ताता ने करूँ क्या? काउंटर सामान लिखा दिया, मोटा बच्चा के लिए ताता ना हो तो और क्यों? तो घर को सामान है, कोई बाहर को तो है कोनी। बाहर को कोनी तो घर को ही लाऊं और बाहर को क्यों लाऊं मैं? तो ये ताता ना हो, कोई बात अड़ रही है, वे बात को हल कर दियो पहला थे। अब के बात अड़ गई? अंदर तो आओ, बैठे बताऊं। हाँ, हाँ, चाल, चाल। और बात अड़ गई आगे। हाँ, अब बता के भाई? तो रुको 2 मिनट, टाबरो। तो टाबरा से बात करनी है के? हाँ, टाबर आ गया। पापा। हाँ। आवाज मन्ने सही कोन लगी। क्यों रे? हैं? तावड़िया का माँ वो 1 कुंटल एक वजन से के ले हूँ। सही कोन लगी तो। पापा, मैं बीन खातर थोड़ी कहूँ। तै इन्हें इंटरव्यू दे गया खातर के हो गए? अरे हाँ, हाँ, इंटरव्यू तो क्यों मैं? तेरा किया कोई खास हो रही है के? अरे या कुकर, मन्ने तो कदी थे बाहर कोन जान दियो अर ना छोरी ने जान दियो, आज सीधो इंटरव्यू खातर भेजो, या कुकर? अरे तन्ने बेरो कोनी नी, आजकल छोरियां को जमानो है, ठीक है नी? छोरियां छोरां नू आगे जाण लाग रही है अब। पापा, आ बात तो थारी सही है, पर थाने असलियत को बेरो कोनी। आज के टाइम में छोरा जितना भी बेरोजगार है नी, वे यां छोरियां कारण ही है, क्योंकि जकी नौकरी छोरा 20,000 में करे नी, ये 10,000 में करण लाग जाए। क्यों कि आने सिर्फ आप को देखणो है, मैं पूरे परिवार की सोचां। आन तो बस वो मेकअप को मिल जाए, आपका फोन को रिचार्ज हो जाए, बस आप को सोचा है। हाँ बेटा, आ बात तो तेरी सही है। अरे मैं तो कदी आ बात सोची कोनी। छोरी, अब इंटरव्यू किन्ने कोनी जाणा नी, अरे आज बाद में घरे ही रहेगी, ठीक है नी? बेटा, रोटी बणी पड़ी है और टिफिन तैयार है, तू तेरे काम पर चल जा, मैं तेरे पापा ने दो घूंट चाय बना दूं। हाँ ठीक है मम्मी, मैं जाऊँ। के बात बेटा, इतना उदास क्यूकर है? फोन को नेट खत्म हो गयो के? ना ना मम्मी, इसी कोई बात कोनी। बेटा, आजकल का टाबर है नी, या तो फोन को नेट खत्म हो जाए या चार्जर खराब हो जाए नी, जब तेरे जिया मुंह लटकावे। अरे नहीं मम्मी, इसी कोई बात कोनी, मेरी नौकरी छूट गई। नौकरी छूट गई? बा कियां? ए मम्मी, एक 15 साल की छोकरी, बा खा गई मेरी नौकरी। मैं करतो 30,000 में, अर बा 15,000 में लागी बड़े। ओहो, पतो कोनी या छोरियां आधा आधा पीसा में क्यामी काम करण लाग रही है। माँ, क्यामी के करेगी? बां पर घर की जिम्मेदारियां तो कोई होवे कोनी। बस बां तो आपको खर्चो चाहिए, मेकअप को हो गयो, फोन को हो गयो। अब मैं सोचा सारे पूरे घर की, पूरे परिवार को खर्चो उठावां। हाँ बेटा, तू सही कहण लाग रह्यो है। अरे तो सारा कसूर छोरियां को ही है, हैं? छोरा को कोई कसूर कोनी के? तो छोरा पर क्यामी औखा हो थे, एक तो छोरा की नौकरी छूट गई, अर एक थे बातां करण लाग रहे हो। अरे मैं तो दोनों क्यामी हो। आजकल है छोरियां ने ज्यादा काम पर राख के, तन्ने बेरो है के, क्यां वास्ते राजी है लोग? क्यां वास्ते के है? छोरियां आधा पीसा में काम करे जद राखे। अरे मेन कारण वो कोनी, मेन कारण वो है कि छोरियां होवे ईमानदार, अर सागे के है कि छोरियां का मां नशो कोनी होवे। पापा थे रहण दो, घणा भाषण देण ने। छोरियां ईमानदार होवे तो छोरा कौन सा बेईमान होवे? अरे तो बेईमानी में कोई कसर है के, हैं? आज अगर छोरा के ऊपर है नी, कोई सेठ विश्वास करके 2-3 लाख को सामान गिरवा दे नी, तो छोरा की तो सोच शुरू हो जाए भी वो सेठ सामान ल्यावे कठूं है, वो के रेट में ल्यावे और वो के रेट में बेचा, इनमें कितना मुनाफो हुआ है। बे तोल मोल जिका है नी, छोरो जिको है वो पहले दिन ही शुरू कर दे। अर 6 महीना काम कोनी करे नी, अर भी वो पहला भैया वो अगला के सामने वो धंधो शुरू कर दे। पापा, थे साफ साफ बोलो नी, कहणो के तो। अरे कहणा तो मैं वही चाहूँ, जिके दिन तू फोन पर बात करो नी। हाँ, अब तू बता, अरे सेठ के झक मनावेगे, हैं? अब थे तो अगला के 3 महीना काम करके, अरे थारो ठाठियो न्यारो जिता लियो, हैं? अरे बिन्नू अगला ग्राहक खो दियो, अरे इन्हें भैया, थारे के है कि तीन एक महीना थे काम करो, अरे भी बाद में बस, यार, मैं तो तब कोनी आयो, म्हारे तो होवे कोनी। अरे जी, थारो ठाठियो बंद, अरे इन्हें थे सेठ आलो जिको ठाठियो बंद खो दियो, तो दोनों पासे ग्राहक खराब है। अब बता। अब अगलो के झक मरा के ना तो थे अगला ने काम करण दियो अर ना थारे आप आलो काम आवे। बात नहीं बेटा, मैं सारा छोरा ही कोनी कहूं, कुछ को है जिका तेरे वर्गा डेढ़ स्याणा होवे। और तू के कहो भी बेरोजगारी में पहलो कारण छोरियां होवे। अरे, इमें छोरियां की गलती कोनी लाडी, बी में गलती होवे तेरे वर्गे डेढ़ स्याणा की, हैं? अरे, थे अगला के सही तरीका हूँ काम तो करो कोनी। बेटा, नौकरी लागे नी, जद एक पहला तो टाइम को पाबंद रहना पड़े, ठीक है? और अगला की सारी समस्या जिकी है नी, बिंगो सोचणो पड़े, बिंगो विचार करनो पड़े। अब थे तो 3 महीना अगला का लगा के आपको न्यारो मतलब दुकान खोल लियो, अब गलती थे बताओ इमें छोरियां की। अरे, छोरियां की गलती कोनी नी, छोरियां क्यों राखे सेठ? छोरियां पहली बात तो है कि आपका काम के प्रति ईमानदार होवे। बांगा मां, मतलब, आ कोई ललक कोनी बनी भी मैं सेठ जी के बरोबर दुकान खोल के बैठा। समझ में आवे? अर थे नी, अगला के 2 महीना काम करके अर अगला के ऊपर बॉस बनना चाहो, जद फेर थारे हाथ आवे बेरोजगारी। हाँ पापा, बात तो थे सही कहो। और बेटा, बॉस बनण खातर है नी, बहुत सारा तप करना पड़े, दिन रात जागणो पड़े, बहुत कड़ी मेहनत करनी पड़े, हैं? दिन रात जागणो पड़े। अर थारे इतने ये कोनी भी अगला के वहां बड़ के 2 महीना रह गए, अर भी अगला को भेज दे गए, मतलब भी बॉस बनने की सोचा। इयां कोनी होवे। घरों बाहर रहणो पड़े। थारे तरियां अगला कन 2 महीना रह गए, अर अगला को भेज ले गए, हैं? अर इयां गद्दारी करया, बॉस कोन बन जाए। और बेटा, अगर कुछ बननो ही है नी, तो आपकी ईमानदारी को काम करो और आपकी योग्यता के आधार के ऊपर काम करके दिखाओ। पापा। हाँ। इन तो थे समझा दिया, अब मैं भी नौकरी लाग जाऊं के? अरे बेटा, मैं कोई तेरी नौकरी के खिलाफ कोनी नी, मैं तो आ चाहूं कि थारी गिनती बां छोरियां में ना होवे, जिका ये छोरा कहता फिरे नी, के म्हारी नौकरी खागी। और बेटा, मैं तो आ चाहूं कि तू तेरा दमा पर है नी, कुछ करके दिखा, ताकि आंगी बोलती बंद हो जाए। ठीक है पापा, अब मैं पढ़ लिख के नी, सरकारी नौकरी ही लागूंगी।